नांजाःम्ह विद्वान समालोचक प्राध्यापक माणिकलाल श्रेष्ठ थ्व हे नेपाल सम्बत 1141 चिलाथ्व तृतीया खुन्हु 86 दँया उमेरय् मन्त। थौं वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछासें वय्कलं भाय् हिलातःगु छपु जापानी आधुनिक बाखं ब्वनेत्यना। जापान देशय् छपु आधुनिक बाखं ज्वना वया। बाखंया नां खः सेइबेइया तुम्बा। बाखंया मूल च्वमि सिगा नाओया। बाखं भाय् हिलातःम्ह प्राध्यापक माणिकलाल श्रेष्ठ। बाखं च्वमिया बारे संक्षिप्त परिचय थुकथं दु। सिगा नाओया सन् 1883 सः छगू तःमिगु व तःधंगु कुलय् बूम्ह। सन् 1961 तक म्वानाच्वन तिनिपिं मेइजी कालया निम्ह तःधंपिं लेखक मध्ये व छम्ह खः। सिगा नाओया तसकं हे व्यक्ति केन्द्रित लेखक खः। वइगु प्रमुख कृति मध्ये आपाः ला वास्तवय् थःगु हे बाखं कनातःगु रचना खः। थुगु प्रकारया रचनाय् यक्व हे साहित्यिक सफलता प्राप्त जूगु दु। थुकिं आपालं युवक लेखकपिन्त वइगु उदाहरण कयाः थःथःगु व्यक्तिगत अनुभव विस्तृत रूपं प्वंकेत प्रेरणा बिल। थुकिया परिणामस्वरूप तःकःमछि हे मछिं मभिं जूवंगु दु। थुगु दृष्टिं स्वयेबलय् सिगाया प्रभाव न्ह्याबलें भिंक लात धकाः धाये मछिं। सिगाया रचनाय् असत्य व अन्यायया विविध अभिव्यक्तित भयंकर नक्सां घृणा यानातःगु व व्यक्तिं सुख शान्ति कायेगु लँपु मदिक्क मालाच्वंगु कुतः खने दु। खास यानाः बाखं च्वइपिं निम्हप्यम्ह हे जक विशिष्टपिं आधुनिक जापानी लेखक मध्ये सिगा छम्ह खः। सिगाया बाखनं व्यापक क्षेत्र दुथ्याकू, उकी मध्ये आपालं बाखं थःत वाला स्वइगु व थःगु जीवनी कनीगु कथंयागु। अले थ्व सेइबेइया तुम्बा नाप मेगु छुं बाखं छोटकरी, नायु व सरल जुयाः उकी दुने क्यातुगु व्यंग्य व ख्यालि न्हिलिं जायाच्वंगु दु। अथेसां सिगाया दकलय् नांजाःगु कृति धाःसा खिउँगु चाया सफरय् खः। थुकियात आपालं समालोचकतय्सं आधुनिक जापानी साहित्यया महान उत्तम कृति धयातःगु दु। अथेसां म्हो हे जक विदेशी पाठकतय्सं अथे धाइ। थ्व सेइबेइया तुम्बा अर्थात् जापानी भाषां सेइबेइ तो ह्यौंता दकलय् न्हापां सन् 1913 सः लेखक 30 दँ दुबलय् प्रकाशित जूगु खः। लौका मुंकाः अनेक रूपया तुम्बा दय्केगु ज्या जापानय् बांलाक प्रचलित चलन खः। अन क्युरियो पसलय् यक्व पुलांगु व गाक्क मू वंगु तुम्बा मीगु याः। थ्व सेइबेइया तुम्बा नांगु बाखनय् सेइबेइ धइम्ह मचाया लौकाया तुम्बा दय्केगु इच्छायात ब्वयातःगु दु। छन्हु सेइबेइ मचां चिचाग्वःगु लौका छगः न्याना हयाः उकियात मेहनत यानाः प्वाल प्वाल थीकेगु यात। वं उगु तुम्बा स्कुलय् ज्वना वनाः प्वाल प्वाल थीकाच्वंगु खनाः शिक्षकं अज्याःगु चिधंगु ज्या याना जुल धकाः ब्वःबियाः वइगु तुम्बा लाका कयाः पालेत बिल। पालें उगु तुम्बायात ध्यबां सिसिकक जुयाः म्यू वंबलय् उगु तुम्बा न्याना काःम्ह मनुखं गुलि फाइदा यात धइगु थ्व बाखनय् च्वयातःगु दु। आः न्यने उगु बाखं सेइबेइया तुम्बा। बाखं थथे दु। सेइबेइ बराबर थः हे वनाः तुम्बा अर्थात् तुम्बा दय्केगु लौका न्याः वनीगु खँ वइ मांबौपिन्सं स्यू। वं निगः प्यंगः ध्यबा पुलाः तुम्बा न्याना हइगु अथे यायां याकनं हे गाक्क मुंकल। व छेँय् वयेवं वं लौकाया छ्यनय् सफा जुइक प्वाः खनी, अले उकी च्वंगु पु दक्व लिकइ। अले वं तुम्बाया बांमलाःगु नँ मदय्केत च्यामाया हः तइ। अनंलि वं वइ अबुया अय्लाः त्वनीगु ख्वलाय् ल्यंपुल्यं क्वसिनाच्वंगु कयाः वं मुंकातःगु साकया अय्लाः कया हइ। तुम्बाया पिने ख्वला उकिं बांलाक हुयाः प्वाल प्वाल थीकी। सेइबेइया तुम्बा दय्केगुलिइ तसकं रुचि दु। छन्हु व समुद्र सिथय् थः यःगु विषय मनय् लुइकाः चाःहिलाच्वंगु। उबलय् वं गजबगु दृश्य खनाः झसंग वन। वं ला समुद्र सिथय् च्वंगु भिखा छेँ मध्ये छखा छेँय् हथासं पिहां वःम्ह छम्ह बुराइ सँ फुक्क हायाः प्वाल प्वाल थीगु भचा च्वामुनःगु छ्यं खन। आहा, गुलि बांलाःगु तुम्बा धकाः सेइबेइया मतिइ वल। व बुरा सँ सुचुक मदुक ह्याउँ ह्याउँ नःगु छ्यं संकु संकुं खने मदय्क वन। अले तिनि सेइबेइं थः द्वंगु चाल। अन हे दनाः याकःचा ततःसलं न्हिलाच्वन। व नं लँ धुच्छि न्हिन्हिउ छेँय् वन। व जीमलाय् पसः, बनिया पसः, किरुवा पसः, हलवाइ पसः वा तुम्बा दय्केगु लौका मीगु पसः न्ह्यागु थासं वंसां वइ थःगु फलया मूल्यांकन यायेत मिखाय् लिमकासे पसः कबलय् स्वयाः तःगु मिनेट तक मदिक्क अनसं दनाच्वनीगु। सेइबेइ 12 दँ दत। आःतकं प्राथमिक स्कुलय् ब्वनाच्वन तिनि। स्कुलय् ब्वने धुंकाः मेपिं मचातलिसे म्हितेया पलेसा व ला न्ह्याबलें लौका मालेत शहरय् चाचाः हिला जुइगु। अले बहनी जुल धायेवं बैठकय् छगू कुनय् मुलुपतिं थ्यानाः थःम्हं न्हूगु लुइका हइगु फलय् सनाच्वनीगु। व फलयात माःगु फुक्क याये धुनेवं वं उकी दुने भतिचा साकया अय्लाः प्वंकी। वं थःम्हं दय्कातःगु कागया पुसा तयाः प्वाः ती, उकियात छगू ख्वाः हुसां भुनी। व हे ज्याया निंतिं दय्कातःगु टिनय् स्वथनी, अले व फुक्क ल्ह्वनाः ह्यवां मकलय् तइ। उलि यानाः व द्यनी। कन्हय् खुन्हु सुथय् दनखतं वं टिन चाय्काः तुम्बा गथे जुल धकाः स्वइ। चच्छि तयातःगुलिं ख्वला पुरा हे प्यानाच्वनी। स्यइबिं थःयागु वस्तुयात खुब श्रद्धां स्वयाच्वनी। अले उकिया दथुइ खिपतं चिनाः निभालय् गंकेत पाय् यंकी। उलि यानाः व स्कुलय् वनी। स्यइबी छगू बन्दरगाह शहरय् च्वंम्ह। औपचारिक रूपं थुकियात शहर धकाः धयातःसां थुकी छगू सिं मेगु सी थ्यंकेत 20गू मिनेट न्यासि वंसा गाः। स्यइबिं न्ह्याबलें छगू सिं मेगु सी तक चाःहिलाः लौका मीगु छगू छगू दतले थाय्, अले बजारय् मियातःगु छगः छगः दतले तुम्बा म्हसीके फये धुंकल। तुम्बा मुंकीपिन्सं आपाः यानाः यय्कीगु पुलांगु ख्वं थाःगु व विशेष आकारयागु तुम्बायात वं वास्ता मयाः। स्यइबिया यइगु तुम्बा ला तप्यंगु व चत्त च्वंगु पति खः। छं मचाइ ला साधारणगु तुम्बा जक यः थें च्वं धकाः वया बौयात नापलाः वंम्ह पासां नं धाल। क्वथाय् कुनय् च्वनाः पिचुगु ग्वल्लाःगु तुम्बा प्वालप्वाल थीकेत मेहनत यानाः बुयाच्वंम्ह मचायात वं पतिनं स्वयाः क्यन। स्व रे, अपाय्‌ति गंम्ह मचा अथे तुम्बाय् म्हिता जूगु। स्यइबियात मयःगु भासं स्वयाः वया अबुं धाल। पासाम्हय्‌सिनं धाल, थन स्व बाबु स्यइबी, थुजःगु चिज द्वँ द्वँ मुंका जुयां छु याये, स्यू ला? यक्व जक मुंकां मज्यू। माःगु ला छगः निगः बरु हतपतिं मदइगु तालयागु का। जितः थज्याःगु हे यः धकाः स्यइबिं नं खँ हे त्वाथला बिल। स्यइबिया अबु व वया पासाम्हय्‌सिनं तुम्बाया बारे खँ ल्हायेगु सुरु यात। वंगु वसन्त ऋतुं कृषि मेलाय् ब्वयातःगु बाकिन तुम्बा लुमं ला? बौम्हय्‌सिनं धाल। व का धात्थें बांलाःगु धइगु, बांमलाः ला? खः, जि लुमं, वया तःग्वःगु ताःहाकःगु। इमि खँ ल्हाःगु न्यँन्यं स्यइबी मनमनं न्हिलाच्वन। बाकिन लौकां अबलय् गाक्क हलचल हःगु खः, तर उगु लौका स्वः वंबलय् व लौकां छतिं हे हिसि मदु ताःगु खः। अले मिलां हे व सुम्क छेँय् लिहां वनाछ्वत। जितः ला व छुं हे बिचाः याये बहःगु थें मच्वं, स्यइबिं नं खँ त्वाःल्हानाः धाल। व ला स्वये छुख्वाः छुख्वाः वःगु तःग्वःगु लौका जक खः। वया अबुम्हय्‌सिनं आश्चर्य व तमं तःग्वःगु मिखा कनाः स्वत। छु धया? अबुं तसलं हाल। थःम्हं छु धयाच्वन व मस्यूसा म्हुतुप्वाः तिनाः सुम्क च्वँ। अले लिपा स्यइबिं छसः न्वं मवाः। छन्हु व चल्ति मदुगु छेँ ल्यूने गल्चां वनाच्वंबलय् बुरी छम्हय्‌सिया सिसाबुसा पुसः खन। व बुरिं गंकातःगु हलबेसि व सुन्तलासि मियाच्वंगु, पसः ल्यूने च्वंगु छेँया खापाय् वं छद्वः लौका खायातःगु दु। जिं छकः स्वये ज्यू ला? स्यइबिं नं थुलि धयाः तुरुन्त हे पसःया ल्यूने ब्वाँय् वन। अले लौका पारख यायेगु सुरु यात। अकस्मात वं 5गू इन्चि ति ताःहाकःगु छगः लौका खन। न्हापां खंबलय् तसकं हे साधारण थें खने दुगु, थुकी दुगु छु छतां खः, स्यइबिया नुगः भारभार मिन। थ्वया धिबा गुलि कायेगु? स्यँस्यँ मिंकाः वं न्यन। अँ, व बुरिं धाल। छ मचा तिनिम्ह जूगुलिं छन्त 10गः धिबां बी। स्यइबिं नं तुरुन्त धाल। अथे खःसा थ्व जितः तयातयादिसँ, मज्यू ला? जिं तुरुन्त दां कयाः हये। व छेँय् ब्वाँय् वन, तुरुन्त हे हानं पसलय् थ्यंकः वल। वं व लौका न्यानाः छेँय् यंकल। अबलय् निसें वं व न्हूगु लौका त्वहे मत्वःतू। वं व स्कुलय् नं ज्वनाः वन, ब्वनुकुथि ब्वंकाच्वनीबलय् नं थःगु डेस्कया तःलय् तयाः प्वालप्वाल थीकेत बुयाच्वनीगु। छम्ह शिक्षकं खंकल, नैतिक शिक्षाया ब्वनुकुथि हे अथे सना जूगुलिं नं गुरु सिक्क तंम्वय्‌कल। व शिक्षक जापानया मेगु थासं वःम्ह, वं ला मचातय्‌सं थथे लौका मुंका जुइगु थें ज्याःगु, मिसातय्‌सं याइगु थें ज्याःगु ज्याय् वनाच्वंगु धकाः तसकं आपत्ति ताय्‌कल। वं ला न्ह्याबलें सामुराई शास्त्रीय आचार्ययात व्याख्या यानाः कनाच्वनीगु, प्रसिद्ध नानी बाबुसी कलाकार कुमोएमोन 49 वयाः न्हापा न्हापाया वीरगाथाया म्ये हालाः न्यंकाच्वंबलय् व शिक्षक छक्वः पतिकं त्वः मफिक वनाच्वनीगु। मेबलय् जूसा व मनोरञ्जन थें ज्वःगु इज्जत मदुगु क्षेत्रय् पलाः हे मतइम्ह। वया विद्यार्थीतय्‌सं न्ह्याक्व न्यने मज्यूगु सलं नानी बाबुसीया बाखं म्ये हाःसां वयात आपत्ति मदु। आः स्यइबिं नं न्वं म्वासे सुम्क लौका बुयाच्वंगु खंबलय् वया सः हे तमं थरथर खात। छ महामूर्ख, व तसकं हाल। छ थें ज्वंम्ह मचां लिपा छुं नं याना नइ मखु। अले स्यइबिं नं उलिमछि घण्टा तक मेहनत यानाः ज्या याना तये धुंकूगु तुम्बा लाका काल। स्यइबिं नं न्ह्यःने जक त्वालां स्वयाच्वन, छतिं हे मख्वः। छेँय् वंबलय् स्यइबिया ख्वाः वचुसे च्वं। छतिं न्वं म्वासे वं मकःया न्ह्यःने निपा तुतिं तल। अले अंगलय् तुलतुल स्वयाः सुम्क च्वनाच्वन। भचा जाय्‌काः गुरु थ्यंकः वल। स्यइबिया अबुं वया ज्या याइगु सिकःमिया ज्यासलं छेँय् लिहां मवःगुलिं गुरुं थःगु तं स्यइबिया मांम्हेसित प्वंकल। थथे जुइगुया जिम्मेवार ला परिवार खः, कडा सलं गुरुं धाल। थुज्वःगु ज्या मजुइकेत माःगु ध्यान बीगु ला छिकपिं मांबौपिनि कर्तव्य खः। तसकं मछिनाः नुगः मछिंकाः स्यइबिया मांम्हेसिनं माफी फ्वनेकथं छज्वः निज्वः खँ नवात। अबलय् स्यइबी अन क्वथाय् छथाय् कुनय् लाक्क च्वनाः वयात मखनेमा धकाः जिक्व सुलाच्वनाच्वन। सात्त वंक ग्यानाः वं उम्ह हरामं बदला काइम्ह गुरुयात स्वत, अले अंगलय् स्वत। व अंगःया लिक्क ल्यूनेसं वइ बांलाक तयार याना तये धुंकूगु तुम्बा झ्वलं खायातःगु। गुरुं व तुम्बा खंसा छु जुइगु जुइ? दुने च्वनाः थरथर खाकां दकलय् मभिंगु जुइन ला धकाः व ग्यानाच्वन। तर आखिरय् व मनू थःगु खँ धायेमाक्व धयाः तुति बब्ब स्वास्वां छेँनं पिहां वन। स्यइबिं नं बल्ल मन तयेत सासः ल्हात। स्यइब्यइ मां सुकुसुकु ख्वयाच्वन। ख्वखनासलं न्वान्वां मांम्हेसिनं वत ब्वःबियाच्वन। अबलय् लाक स्यइब्यइया अबुम्ह ज्यासलं लिहां वल। जूगु खँ फुक्क न्यने धुन। वं काय्‌यात गत्तां ज्वनाः सालाकाल। अले तसकं दाल। छ रड्डीम्ह मचा, वं काय्‌म्हेसित ततःसलं हक्काः तल। आः थें जुयाजुल धाःसा छं छुं नं यानाः नये फइ मखु। जि ला छन्त ल्वःगु थाय् पिने सतकय् पितिना छ्वये मन दु। अंगलय् खायातःगु तुम्बाय् वइ मिखा वन। छुं हे मधासे वं वनाः थःगु मुवः कयाः हल, अले छः छः यायां फुक्क चुं चुं दय्‌क छ्यानाबिल। स्यइब्यइ वचुसे च्वनावन, तर न्वनी मवाः। कन्हय् खुन्हु सिचय्‌कं स्यइब्यइके लाका कयातःगु तुम्बा वया स्कुलय् ज्या यानाच्वंम्ह बुराम्ह पालित बिल। का ना थ्व, वं धाल। छुं फोहरगु वस्तु थियाच्वं थें च्वंक पालें व तुम्बा छेँय् ज्वनावन। थःगु चिकिचाकूगु कुंगःगु क्वथाय् अंगलय् खायातल। निलाति लिपा व पालिया न्हापालिपिसिकं दामा भचा स्याप स्याप जूगुलिं व तुम्बा अन हे च्वंगु छगू क्युरियो पसलय् मी दःसा छुं भतिचा ध्यबा वइ ला सा धकाः स्वयेत मी यंकेगु क्वःछित। क्युरियो पसलं व तुम्बा पुत्तु पुइकाः क्वथीक स्वये धुन वं रुचि मकाः थें भावं सः पिकयाः, ग्व, थ्व ला न्यागू अय्‌नं लाःसा जक काय् का धाधां पालियात लित बिल। व पालि छक्क जुल। अथेसां गाक्कं चलाखम्ह बुरा जूगुलिं वं नं शान्त जुयाः धाल, उलिं ला गथे बीगु, म्वाःल, मी मखुत। पसलां तुरुन्त हे भाः थकयाः 10 गू अय्‌नं बी धाल। तर व पालें अझ नं 10 गू मधाः। आखिरय् क्युरियो पसलां 50 गू अय्‌नं पुलाः व तुम्बा न्यात। थःगु भाग्यय् लय्‌लय्‌तातां पालि पसलं पिहां वल। शिक्षकपिन्सं थथे दच्छि हे तलब वइगु उलिमछि वंगु वस्तु कम हे जक बकस बीगु। व तसकं चलाख जुयाः थ्व खँ सुइतं हे मकं। व तुम्बा छु जुल, गन वन धकाः स्यइब्यनं नं गबलें हे मसिल। शिक्षकं नं मस्यू। खः, व पालि चलाख, तर गाक्क हे चलाख धाःसा मखु। व क्युरियो पसलां उगु जिल्लाया तःमिम्ह संग्रहकर्ता, अर्थात् क्युरियो मुंका जुइम्ह मनूयात व हे तुम्बा 600 अय्‌नं कयाः मीतिनि धकाः व पालें कल्पना तक नं याये मफु। स्यइब्यइ थौंकन्हय् तस्बिर च्वयेगुलिइ व्यस्त। थौंकन्हय् वया व शिक्षक खनाः नं तं मन्त। वइगु उलिमछि अमूल्य तुम्बा कुचा कुचा जुइक तछ्याना ब्यूम्ह अबु खनाः नं तं मन्त। अथेसां आः वया बौम्हेसिनं धाःसा वइत तस्बिर च्वत धकाः छकः निकः ब्वःबीगु याना हये धुंकल। बाखं क्वचाल।